ये हरे आज कमच्छट हे ना, त ओकरे बर भाजी हरे, त उला एदे रांधबो। आज कमच्छट हे, त छह प्रकार के भाजी डालथे ओमा। हाँ, अलग-अलग जात के छह भाजी, छह ठन रहिथे। त उला एदे टोरत हन, अभी साफ करबो। एकर सेती एला टोर के निमेर के रखबो। अउ वो ह पसहर चाउर हरे, त ओकरे भात रांधबो आज, ओकरे भात ला खाबो उपास हन त। पसहर चाउर के अउ ये भाजी के, त ओकरे सेती उही मन ला आज निमेरत हन अउ साफ वाफ करत हन। एला पहिली पूजा करबो, त एला ना कुकुर, बिलई, गाय, चिरई चुरगुन मन ला पहिली देबो। तेकर बाद ना भगवान मन ला सबो झन ला भोग लगा लेबो, सब खाबो, सबो झन ला प्रसाद ला बांट के। अइसने खाथे। अउ तहन खा पी लेबो, तहन सबो पतरी वतरी मन ला धर के तरिया डहर जाबो ठंडा करे बर। एला ना फेंके वेंके नइ जाय, एला सबो ठंडा करथे। तहू मन जाहू नहीं? हाँ, सबो झन जाबो। अउ आज सबो झन।